जय श्रीमन नारायण। आई फिर एगो सुंदर निर्गुण भजन रउआ सब के सुनावे जा रहल बानी। ई दुनिया माया रूपी नैहर है। नैहर के मतलब होला नहीं रहना, यानी बलमुआ के जहिया खबर आई तहिया तहरा जाए के पड़ी। आ जब बलमुआ के खबर आई तो एकर कोनो तिथि समय तारीख कौनो निर्धारित ना हुई। अचानक बलमुआ के खबर आई तहरा जाए के पड़ी। ऐसे कवि के भाव बा। आई हमरा जितना भी श्रोता समाज हमार भजन सुन रहल बानी, हमरा चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करब, कमेंट करब और घंटी जरूर बजा दे, चूँकि जौन भी हम नया भजन गाई रवा सब के मोबाइल पर सबसे पहले पहुंच जाए। कलकार प्रसंगत हमारा परम आदरणीय तबला पर उपेंद्र बाबा बानी और बेंजू पर हमनी के कासिम भैया बानी। माही म्यूजिक के सौजन्य से रवा सब के वीडियो ऑडियो जा रहल बा। नाही कवनो पंडित से पूछाइल, नाही कौनो दीनावा धराइल रा। खड़े खड़े मांगे ले बिदैया, खड़े खड़े मांगे ले बिदैया तो जुआ घबराई गईले रा। खड़े खड़े मांगे ले बिदैया, खड़े खड़े मांगे ले बिदैया तो जुआ घबराई गईले रा। नाही कवनो पंडित पूछाइल, नाही कौनो दीनावा धराइले रा। खड़े खड़े मांगे ले बिदैया, खड़े खड़े मांगे ले बिदैया तो जुआ घबराई गईले रा। खड़े खड़े मांगे लन बिदैया तो जुआ घबराई गईले रा। गीत के पद में कवि के भाव बा। पियावा कहले अब कर जनी भेंट, चुनरी में दाग लगा के कर जनी ले।
निर्मल चुनरी में दाग लगा के लेट मत कर, अब चल। पियावा कहले अब कर जमी भेंट, चुनरी में दाग लगा के कर जनी ले। सुंदर सजल डोलिया कहाँ र, सुंदर सजल डोलिया कहाँ र, दुआरा धराई गईले राम। खड़े खड़े मांगेले विदैया, खड़े खड़े मांगेले विदैया, तो जुआ घबराई गईले राम। खड़े खड़े मांगेले विदैया, खड़े खड़े मांगेले विदैया, तो जुआ घबराई गईले राम। गीत के दूसरा पद में कवि के भाव बा, डर लगता हमारा भीतरी मन के, पियावा मंगी है पोथी हमारा धर्म करम के। डर लगता हमारा भीतरी मन के। देखी निर्मल चुनरी निर्मल मन ते जब ई प्राण शरीर से जब छूट के चल जाला, यानी अपना बलमुआ के यहाँ जब जाला तो कैसन जे कर्म कैले बा, कैसन कर्म क के अपन संदेश देले बा, उ चीज पियावा पूछी है आ ओकर जवाब देवे के पड़ी। डर लगता हमारा भीतरी मन के, पियावा मंगी है पोथी हमारा धर्म करम के। काम क्रोध मद रे लोभ, काम क्रोध मद रे लोभ, छोड़ी के पियावा पाराइले राम। खड़े खड़े मांगेले विदैया, खड़े खड़े मांगेले विदैया, तो जुआ घबराई गईले राम। खड़े खड़े मांगेले विदैया, खड़े खड़े मांगेले विदैया, तो जुआ घबराई गईले राम। नाही कौनो पंडित पूछाई, नाही कौनो बीनावा
धराइले राम खड़े खड़े मांगे लंबी